माछ तरकारी माछ बेसर ए सब तो बहुत थर खाई सारे आउ सेमितिरे भी केते दिन हैला माछ भजा टिके शांति रे खिया हेनी। तो सकाळे बाबा को कहली देसी भाकुर नहले देसी रोही माछ टिके आण, कारण ताजा देसी माछ भजार टेस्ट ही किछि अलग। तो बाबा माछ आनिला परे सेथिरु काटी छड़ेई भल भाबे सफा करिके लूण हळदी गुलिकी रखिदेले। तापरे मु आउ तिळे मात्र अपेक्षा न करिकी सोरिष तेल रे माछ सबको भल भाबरे कड़ा करिके भाजी देली। आउ माछ भजाटा हेइची माने ता सहित पखाळटे तो निहाती होबा दरकार ना। आउ पखाळ माछ भजार मजा को डबल करबा पई लूण लंका और रसुण दलटा निहाती आवश्यक। तो लंका लूण रसुण पागटा बनै देकी बाबा आ मु बसी पड़िलु पखाळ और माछ भजार मजा नबा पई। ओहो की शांति।